वशीकरणाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमो रक्तमांसप्रियाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमो रक्तमाल्याम्बरधराय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमो कपालस्तवामाय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमो ऋणविमोचनसंजिताय नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमो सकलव्याधिविनाशिन्यै नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमो राजद्वारे सर्वानुकूल्यार्थसिद्धर्थं नमो नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं नमो महावाराख्यै नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं दुं ज्वाला ज्वाला सूर्यस्य यजमानस्य सर्वशत्रुसंहारे केश्मालाभं गुरु गुरु दुष्टग्रहं पट् स्वाहा इदं महावाराख्यै नमो नमः। ओम ह्रीं ओम श्रीं ह्रीं क्लीं दुं ज्वाला ज्वाला सूर्यस्य यजमानस्य सर्वशत्रुसंहारे केश्मालाभं गुरु गुरु दुष्टग्रहं पट् स्वाहा इदं महावाराहि देवताय नमो नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं नमो वाराख्यै मम वाक्मे प्रवेशाय वाक्फलिताय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम श्रीं ह्रीं क्लीं ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं ह्रीं नमः। मम मात्रे वाराहि देवी मम दारिद्र्यं ध्वंसयाय नमः। ओम शत्रुसंहारि शङ्करकर्णे मम मात्रे